नेवाःतय्सं परम्परागत रूपं थाना वयाच्वंगु म्वाःलि बाजं बुलुं लोप जुया वनाच्वंगु थासय् थुकिया संरक्षण व संवर्धन यायेगु कुतः जूगु दु। विशेष यानाः नेवाः समुदाय दुनेया कपाली दर्शनधारी समुदायं नखःचखलय् थाना वयाच्वंगु म्वाःलि बाजं लिपांगु इलय् छ्यलाबुला मजुयाः लोप जुयावंगु थासय् बाजंया संरक्षण व संवर्धन यायेत सरकारवालातय्सं कुतः याःगु खः। मध्यपुर थिमि नगरपालिका व नेपाल संगीत तथा नाट्य प्रज्ञा प्रतिष्ठानया ग्वाहालिं दबुली नेपालं म्वाःलि बाजंया वृत्तचित्र दय्काः न्हापांखुसी प्रदर्शन याःगु खः। परिकल्पना लेखन। प्रदर्शनया झ्वलय् मध्यपुर थिमि नगरपालिकाया मेयर मदन सुन्दर श्रेष्ठ व नेपाल संगीत तथा नाट्य प्रज्ञा प्रतिष्ठानया कुलपति नारायण भक्त श्रेष्ठं 40 दँ न्ह्यः तक तसकं लोकंह्वाःगु म्वाःलि बाजं लिपांगु इलय् पाः जुया वनाच्वंगु थासय् थुकिया मौलिकता ल्यंका तयेगु कुतः यानागु धयादिल। र यो करिब करिब सहनाई भन्नासाथ इन्डियाको जस्तो देखिन्छ। यो हरेक पर्वहरूमा हाम्रो यसको बाजा बजाइन्छ, यसको प्रस्तुति हुन्छ। यसलाई यो अहिले लोपोन्मुख भएर जान लागिरहेको छ। यसलाई बचाउनको निम्ति तपाईँ कलाकार साथीहरू र यसमा संस्कृतिविद्हरू, संस्कृतिसँग माया जोड्ने ती व्यक्तिहरू हामी सबै लाग्नुपर्छ भनेर हामी यसमा लागेका हौँ। सिक्किमया लागि नेपाःया सांस्कृतिक राजदूतया रूपय् नं जुयादीम्ह, नेवाः राजदूतया रूपय् जुयादीम्ह दाजु गणेशराम प्रजापतिज्यू। भैरव नाच, महाकाली नाच, गेडी नाच, लाखे नाच, गणनाच जस्ता परम्परागत दबुली नेपालं ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् परम्परागत लोकबाजंया मौलिकता ल्यंका तयेगु कुतलय् न्ह्यानाच्वंगु थासय् ख्वप नगरपालिकाया मेयर सुनिल प्रजापति व मध्यपुर थिमि नगरपालिकाया मेयर मदन सुन्दर श्रेष्ठयात हंगु खः। ज्याझ्वलय् तेजकृष्ण नानीमाया स्मृति सिरपाःपाखें कलाकार आशाकाजी ठकु, पूर्णेश्वरी श्रेष्ठ व पत्रकार अशोक कुमार बस्नेतयात हंगु खः।